कि एक नंबर माल बन के आथे। अब माल ला देख के बकबका जाथे सब राक्षस मन, अरे ददा रे, अरे ददा रे, मुआ, मुआ, मुआ। त फेर का करथे, अब वो ह सब झन ला कही, चलो, आप मन लड़ाई काबर होवत हो? चलो, मैं आप मन के लड़ाई के समाधान मैं कर देथंव कही। त ठीक हे, अब चलो, मैं अब थोड़ा थोड़ा सब झन ला पियावत हूँ, सब झन ला पूर जाए तैसे मैं पियाहूँ। अगर आप मन से पूछंव कि ये धरती लोक में सबसे कीमती चीज का चीज हे, तो आप मन बोलहव एकदम, न ददा न भैया, सबसे बड़ा रुपया, पैसा, पैसा से बड़े कुछ चीज नहीं है बॉस। तो मैं कहिहूँ बिल्कुल गलत। आप मन कहिहव सोन चांदी, मैं कहिहूँ बिल्कुल गलत। आप मन कहिहव हीरा मोती, मैं कहिहूँ बिल्कुल गलत। तो सबला गलत गलत, त का चीज सही हे भाई, बताबे मोला। भाई देख, अगर आप मन के तबीयत खराब होही, तबीयत खराब होए के बाद आप मन ला हॉस्पिटल में भर्ती कर दी, हॉस्पिटल में भर्ती करे के बाद आप मन कहूँ ठीके नहीं हुआ, पैसा लगा दी, खेत बेच दी, 10 लाख लग गे, 20 लाख लग गे, 30 लाख लग गे, खेत बेचा गे, घर बेचा गे, गाड़ी बेचा गे, तब कैसे करहो बतावा? अगर आप मन के वो बीच में कोई आदमी आहे, भाई ये दे एक घूंट अमृत हे, एला पी ले, पिए के बाद ठीक हो जाबे, तो आप मन का कहिहो? अरे ददा ला रे भैया ला। मैं कहिहूँ उहू ह सबसे बड़े चीज नो है। तो आप मन कहिहो अरे यार, ये धरती लोक में तो भाई काऊ का चीज है यार, अमृत से बड़े कुछ चीज है? हवय भाई हवय, ये धरती लोक में हवय, आप मन के बीच में है, मोर बीच में है, सबके बीच में है, हर जगह हवय वो चीज ह। का चीज है? ओखर से बड़े भी अमृत चीज। आप मन कहिहो अरे ददा रे, अतका बड़े चीज हमर तीर में है, हमला पता नहीं। हाँ, नहीं है पता, लेकिन ये वीडियो देखे के बाद आप मन जान जाहो। बिल्कुल कहत हूँ, कसम से बतात हूँ, आप मन जान जाहो। तो वीडियो पूरा देखो, कोई मत बताओ, बिना सब्सक्राइब करके रख लेवो, बिना ब्रेक के चलाओ। जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी और मोर मितान मन ला, मैं हूँ रवि रजक और आप मन देखत हो रवि रजक ब्लॉग। तो संगवारी हो, आप मन ला कहानी सुनाए से पहली, कहानी बताए से पहली आप मन ला एक छोटे से प्रवचन सुनाना चाहत हूँ। आप मन ला ये धरती लोक से ऊपर सिर्फ स्वर्ग लेना चाहत हूँ, द्वापर त्रेता के युग में जाबो। चलो तैयार हो जाओ, अपन मोबाइल के स्क्रीन ला बढ़ाओ और चलो। संगवारी हो, हमन अभी आ गे हवन पृथ्वी लोक ले, पृथ्वी लोक ला छोड़ के थोड़ा अलग दुनिया में आ गे हवन। समझो कि हमन द्वापर त्रेता युग में हवन। द्वापर त्रेता युग में हन, तो आप मन ला दिखाना चाहत हूँ। पहली भगवान और राक्षस मन के लड़ाई मतत रहिस हवय, कुछ साल पहली लड़ाई मतत रही, कुछ साल पहली नहीं, मतलब कुछ हजार साल पहले भैया, वो द्वापर त्रेता में, है ना। वाणी में थोड़ा सा विराम आप मन ध्यान मत देहो। अब राक्षस और भगवान मन के लड़ाई होत रहिस हवय, दोनों मन के लड़ाई होवय ना, तो लड़ाई सबसे ज्यादा हारा ये देवता मन, एक नंबर के डरपोकना, एक नंबर के अलाल आलसी, इनकर से जीतबे नहीं करते, काबर कि मन माछ मछली दुनियादारी खावा ना भाई, थोड़ा खावा, हमन ला देख ले। अब फिर तो ओइसने प्रकार से रहिस हवय, जैसे लड़ाई होवय जाके वो गुफा में घुसार जावय डर में। अब ऐसे तैसे करके दोनों झन फिर राजीनामा होय, चल यार, अब लड़ाई उड़ाई नहीं होवन भाई, अब सुघर कमाबो धमाबो, एक काम करथन, समुद्र ल मंथन, ओमा ले अमृत निकलही, बहुत कीमती चीज, जेन जेन निकलही अपन 50-50, आधा आधा दऊ भाई बांट लेबो। राक्षस कहिथे ठीक है भाई, चल का होही त, एमा फायदा वाले बात है तो चलो करते हैं, उसमें क्या है। तो फिर ये प्रकार से ना समुद्र मंथन ला मथेल चालू करी। जैसे मथेल करथे ना, ओमा नाना प्रकार के सामान निकलथे, सब झन आधी आधा बांटथे, है ना, बांटथे तो लास्ट में अमृत निकलथे। अब अमृत निकलही, स्वाभाविक बात है, अमृत निकलिस तेला कोने धरही, धर के भागथे देवता मन। अब ओला कुदाथे राक्षस मन, तो सके तो सके नहीं, हैं, भागथे धर के। अब हाँ, बल भर रहिस, लेकिन बुद्धि सबले ज्यादा भगवान मन में रहिस हवय। तो अब अपन बुद्धि के प्रयोग करते हुए भगवान मन, विष्णु भगवान ह मोहनी के रूप लेके राक्षस मन के बीच में आथे। अब राक्षस मन में जब आहे मोहनी के रूप में देख के राक्षस मन, एक नंबर माल, अब माले कहे जाए, मैं अपन भाषा में बोलत हूँ, छत्तीसगढ़ी भाषा, मतलब पृथ्वी लोक के भाषा में, है ना, एक नंबर माल बन के आथे। अब माल ला देख के बकबका जाथे सब राक्षस मन, अरे ददा रे, अरे ददा रे, मुआ, मुआ, मुआ। त फेर का करथे, अब वो ह सब झन ला कही, चलो, आप मन लड़ाई काबर होवत हो? चलो, मैं आप मन के लड़ाई के समाधान मैं कर देथंव कही। तो ठीक है, अब चलो, मैं अब थोड़ा थोड़ा सब झन ला पियावत हूँ, सब झन ला पूर जाए तैसे मैं पियाहूँ कहिथे। चुप कर बैठ जावा, लाइन बना के सब झन ला बैठार दी, बैठारे के बाद लाइन बन जाथे, बैठा जाथे, सब झन ला अमृत ला देवता ल पिया दी, शराब ला इही ला। दिमाग खराब हो गए, दूध दही राक्षस मन के। जय श्री राम। तो मैं संगवारी हो, मैं कहता हूँ अब पृथ्वी लोक में चले जाथन। अब आप मन ला कहानी बताता हूँ पृथ्वी लोक के। अब जो मोर से साथ में घटे घटना ऐसीच हे, सेम। चलो संगवारी हो, मैं कुछ दिन पहली मोला दही खाए के शौक लगी, तो अपन दूध दही कराए ला मैं अपन दुकान गेंव, काबर डेयरी गेंव। अब दूध दही ले ला, मैं भैया कहेंव 10 रुपये के दही दे दे भैया। तो दुकानदार कहिथे, हाँ भैया 10 रुपये के दही दे दे। हाँ, अब वो देखत रहे टक टक कई लगाए, मैं कहेंव, "काला देखत हे?" कहिके महूँ पीछे डहर ला देखेंव, त ओती ले आत रहे एक झन कन्या कुंवारी, बहुत खूबसूरत रहे, है ना, शहर के तो रहिच। अब कन्या कुंवारी ओती ले आत रहे, वो वही टकटकी लगाते रहे, वो ओतका दूर म रहे, ओतका दूर ले मोला दूध दही दे देतिस ना, त मैं वो दूध दही ले मथ मुथा के नेवला घलो निकाल के, घी ऊ निकाल के तक कर डरतेंव। बोल, कल सुबह पनवेल निकल। चुरोट घलो डरतेंव। तब तक ले ओतका दूरी म रहे, ओला वो देखतेच रहे, टकटकी लगा देखा। अब टकटकी लगा देखते रहे, देखते रहे, वो जैसे जब तक तीर म आइच, तब पूछत हे, "हाँ, क्या चाहिए आपको?" तब वो कहिथे, "मेरे को पनीर चाहिए।" "कैसे रुपये किलो?" "400 रुपये किलो।" "आधा किलो बांध दो ना।" अब आधा किलो, अब भाई 200 के, ओला, हाँ, मस्त प्यार से, "हाँ, हाँ, उस दिन नमकीन ले गए थे, ठीक था क्या?" "हाँ, हाँ, ठीक।" अरे, कहना क्या चाहते हो? अब ओला दे दिस। अब दे दिस, मैं सब्र करके दिल म पथरा रख के भाई खड़े रहेंव, आप मन ला यकीन नहीं हो एकदम ना। अब मैं का करतेंव, अब फेर अपन आत्मा ला ऐसे करत था। अब लास्ट मोला पूछत हवय, "हाँ छोटू, का चाही तोला?" से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। ऐसे पूछिस ना, माँ कसम भाई, मैं ओतका टाइम के ना अपन आत्मा ला नहीं बता सकूँ। मोर कंट्रोल। देह में के खून ह ना, बीपी बढ़ गे रहे। मैं ऐसे तैसे पूछू रहितेंव त अपन ना दू चार छह महीना के ना जेले चल दे रहितेंव, ऐसे मोर जी मान के रहे। लेकिन का करबे? ठीक है, मरना तेरे को डर नहीं लगता? सब शांत करे एक बार क्रोधित ला अपन आत्मा अंतर म पिए के बावजूद बोलेंव, "भैया, 10 रुपया के दही चाहिए मोला, दे दे रहम करके प्रभु के हम।" तो वो 10 रुपया फिर दही मोला प्रेम प्यार से दे, "ले छोटू," कहिके। तो मोर तो अंदर आत्मा ह ना खुल गे रहे, लेकिन अब का करबे, दही खाना रहे, दही खाए के बाद अपन आत्मा ला धीरे धीरे ठंडा करेंव। ये प्रकार से इहू पृथ्वी लोक म रहिथे भाई, जेन मन ये लड़की कन्या कुंवारी देख के पता नहीं अपन मति ला दूध दही करा देथे। तो ये रहिसे संगवारी हो आज के कथा पुराण। काबर ये धरती लोक म भिन्न भिन्न प्रकार के आदमी रहिथे, तो भिन्न भिन्न प्रकार से घटना घटत रहिथे। लेके कुछ नवा घटना आबो आप मन के बीच म मसालेदार, मजेदार। तब तक के लिए मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन बोली भाषा ला बगराते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।